नमस्कार। अभी तो आप सब बहुत खुश हो, बहुत खुशी के खबर भी बाटे। खेसारी लाल यादव जी उनकी सीधे ट्रेंडिंग नंबर 3 पे ट्रेंड करता है। म्यूजिक सेक्शन में ना बल्कि मेन सेक्शन में। जब गाना रिलीज भइल तब म्यूजिक सेक्शन में वो ट्रेंड कैले, लेकिन एक उनकर गाना सीधे 3 नंबर पे आई और पवन सिंह के ऊपर आई। और जो पवन सिंह के गाना बाटे वो बाटे नीचे। हमारा फुल उम्मीद रहे जितना भी वीडियो बनेले बनी आप सबके पता होगी कि सब वीडियो में हम बतैले रही कि जो गाना बाटे पक्का ट्रेंडिंग में आई और ट्रेंडिंग में अच्छा नंबर पे आई। आप सबके बता दी कि एक इतना बढ़िया व्यू जा रहा बा कि गाना ट्रेंडिंग नंबर 1 पे ट्रेंड कल तक करी। 100% कल तक ये गाना ट्रेंडिंग नंबर 1 पे ट्रेंड करी। और वहीं पे पवन सिंह के गाना जो बाटे वो ठीक बाटे, अच्छा बाटे, करंट वो ट्रेंडिंग कर बाटे, अच्छा बात बाटे। तो ये बाटे जनता के पावर और जनता के सपोर्ट। आप सब क्या कहल चाहते हैं कमेंट बॉक्स में कहीं, ठीक ना। हम बहुत खुश बनी। आप सब भी कमेंट बॉक्स में आप राय जरूर दें।